एक दिन के होया भाई, आमे प्रोग्राम करण लाग रे, म्हारे पै जमा जुल्म ढा दिया। पांच छह शरारती छोर्यां नै गधे के पुंजड़ के पीपा बांध के म्हारी स्टेज कानी भजा दिया। मैं देखण लाग रह्या भाई जमा साज रह्या, म्हारी स्टेज ऊंची, गधा उसे कानी भाज रह्या। भाज के रह्या भाई जमा रड़ गया। मैं उसनै रोकदा, उसतै पहलां गधा तळे बड़ गया। बड़ के गया भाई जमा रड़ गई। म्हारी कलाकारणी गांदी गांदी गधे के ऊपरे पड़ गई। पड़ के गई भाई जमा साज लिया। मैं देखण लाग रह्या, गधा म्हारी कलाकारणी नै लेके भाज लिया। मैं बोल्या, मरणा मंजूर है, जमा नी सताण देऊंगा। गधे, मेरा नाम झंडू है, कलाकारणी मैं भी नी ले जाण देऊंगा। मन्नै आए बात कही भाई जमा ललकार दी, मेरा तो नाम झंडू है, मन्नै गधे पै छलांग मार दी। मार के दई भाई जमा सतागी, मेरे में बोझ घणा, गधे की जीभ ए बाहर आगी। आके गई भाई जमा साज लिया, गधा म्हारे तै भी बेशरम, दोनुआं नै लेके भाज लिया। भाज के लिया भाई जमा रड़ गया, अंधेरे में दिख्या ए कोनी, एक बीड़ी ही गाल में बड़ गया। बड़ के गया भाई जमा साज लिए, पीपा फरड़ फरड़ बोले, पाछे कुत्ते भाज लिए। भाज के लिए भाई जमा साज रह्या, पहली बार देख्या गधा 95 की स्पीड तै भाज रह्या। इतने में वा कलाकारणी बोली, झंडू, मेरी दुनिया लुटे है, मन्नै बचा ले, मेरे तो हाथ छूटे हैं। मैं बोल्या, हाथ छोड़ण की जरूरत नहीं, जमा लिपट जा। ये बोली, गधे पै तै पड़ के मर जाएगी, इसकी नाड़ के चिपट जा। मन्नै आए बात कही भाई जमा जकड़ लिए। कलाकारणी नै डरदी डरदी नै गधे के कान पकड़ लिए। पकड़ के लिए भाई जमा साज लिया। गधे नै सोच्या, कौन सी आफत आगी, और स्पीड तै भाज लिया। भाज के लिया भाई जमा ललकार दी, एक चौड़ी ही खाई आई, गधे नै उसके ऊपर को छलांग मार दी। मार के दई जमा दड़ गया। कलाकारणी का बेरा नी, मैं तो उसके मैं ही पड़ गया। इब एक बार जोरदार ताड़ियां बजा दो। और आइए अब आपके बीच में, वो सांग जिस दिन होणा था, उसे दिन गाम में एक बटेऊ आ गया, एक जणे की छोरी का। आके बोल्या, जी राम राम। बोले, जी राम राम। बोल्या, आज बड़ा गाम में चहल पहल हो रही है। बोल्या, क्या बात है? बोल्या, बात के है जी, कई साल हो गए गाम में प्रोग्राम होए अर कई साल में सांग होया है अर पूरे गाम में बड़ी खुशी हो रही है। अक बे सांग होवेगा अर सांग देखण जांगे। इब वो थोड़ी घूंट ला रहा था, बढ़ चढ़ के बोलण की उसकी आदत थी। बोल्या, ये के सांग करें? सांग तो मैं कर दूंगा, अर इसा कर दूंगा, ना किसे नै करया होगा अर ना कोई कर सकदा। बोल्या, इन सांगियां नै भी कह दियो, कई दिन तै लगातार सांग करे होंगे, 5-4 दिन ये आराम कर लेंगे, सांग मैं करूंगा। पूरे गाम में आग की तरियां बात फैल गई कि भाई रामसिंह की छोरी का बटेऊ आ रहा है। बटेऊ तो गाम का है ही है, साथ में बहुत बढ़िया कलाकार है। शाम नै घर आळां नै बढ़िया सब्जी, रोटी, हलवा तैयार कर दिया अर उसका साळा ले गया ठेके कानी, एक पौवा और मरवा दिया। कुछ तो पिए रहा था, खाए पी के रोटी, बोले, चाल आज सांग जीजा तन्ने करणा है। आगे आगे वो, पाछे पाछे पूरा गाम, जाकर स्टेज पे धका दिया तख्तां पे। खड़्या होंदे बोल्या, बात सुन लो मेरी, जिसने जो कुछ भी मान सम्मान करणा हो, इब्बे कर लियो, बाद में मौका नहीं मिलेगा। गाम आळां नै भी सोच्या, भाई गाम का बटेऊ है, किसे नै 10 रुपये, किसे नै 20 रुपये, रुपयां का ढू मार दिया। अर खड़्या होंदे बोल्या, बात सुन लो मेरी, आज सांग होएगा राजा हरिश्चंद्र का। गाम आळे तो बोल्या, सुण रख्या है? गाम आळे बोले, हाँ, सुण रख्या है। बोल्या, सुण रख्या है तो कोई बात नहीं। सांग होगा सत्यवान सावित्री का। गाम आळे बोले, सुण रख्या है। बोल्या, सुण रख्या है तो कोई बात नहीं। बोलो नगर खेड़े की जय। सांग कल नै होगा। जय बोल के अर उतर के चाल पड़्या। गाम आळे एक दूसरे कान लखावें, बोले, भाई, इब के कर सकां, जब जय बोल के चाल पड़्या यो। आगे आगे वो, पाछे पाछे गाम आळे। जाके गाम में बोले, भाई, ये तो बहुत गलत बात हुई, ना तो इन्हें सांगिया पे सांग करण दिया और ना इसने आप सांग करया। बोले, कोई बात नहीं भाई, बटेऊ है, इसा लागे है, बहुत बढ़िया कलाकार है, कल नै एंडी सांग करेगा यो। उसकी बढ़िया सेवा करी। अगले दिन उसका तो वही काम, मार के पौवा अर जाके तख्ता पे खड़्या कर दिया। खड़्या होंदे बोल्या, बात सुन लो मेरी, जो भी किसे नै मान सम्मान करणा हो, इब्बे कर लियो, बाद में मौका नहीं मिलेगा। किसे नै 2 रुपये, किसे नै 1 रुपया, रोंदे रोंदे दिए, 5-4 रुपये आए अर खड़्या होंदे उसका तो वही काम। बोल्या, आज सांग होएगा नल दमयंती का। बोल्या, सुण रख्या है? गाम आळे बोले, सुण रख्या है। बोल्या, सुण रख्या है तो कोई बात नहीं, सांग कल नै होगा, बोलो नगर खेड़े की जय। जय बोल कर उतर के चाल पड़्या। गाम आळे जाके गाम में कट्ठे हो गए। बोले, बात सुन लो भाई, यो कड़े का बटेऊ आ गया, इसने तो बिरान माटी कर दी। 2 दिन हो गए स्टेज पे खड़्या हुआ है अर जय बोल के उतरया हुआ है। कल नै चाहे यो क्याएं का भी सांग सुणाओ, जे एक जणे नै भी न्यू कह दिया नी को सुण रख्या है, इस मलंग का कुछ नहीं बिगड़ता। यो जय बोल के उतर के चाल पड़ेगा। सारे गाम आळे नै सलाह मिला ली। अगले दिन उसका तो वही काम, जाके तख्त पे खड़्या हो गया अर खड़्या होंदे बोल्या, जिसने भी जो कुछ मान सम्मान करणा है, इब्बे कर लियो, बाद में मौका नहीं मिलेगा। किसे नै अठन्नी भी नहीं दी। खड़्या होंदे बोल्या, बात सुन लो मेरी, आज सांग होएगा महाभारत का। बोल्या, सुण रख्या है? गाम आळे बोले, कोनी सुण रख्या। बोले, सुण नहीं रख्या तो सुणियो भी ना। महाभारत में भाई नै भाई मारे है, बोलो नगर खेड़े की जय। तो भाई, कई बार इस तरियां भी जय बुल जाया करे है। आइए, अब एक और, एक और करके तो हिंदुस्तान। बार जीवन में ऐसी ऐसी घटना घट जाती हैं जिनका चुटकुला बन जाता है। और मैंने हमेशा प्रयास किया है कि आपके मनोरंजन के लिए चुटकुले भी वो बनाए जाएं जो कभी ना कभी जीवन में घटना घटी हो। और मैं तो अपने आप को बड़ा सौभाग्यशाली मानता हूं कि उस परमपिता परमेश्वर ने कम से कम मुझे इस लायक तो बनाया कि किसी के चेहरे पर मुस्कुराहट ल्या सकां, क्योंकि आज के इस दौर में लोग हंसना हंसाना भूल चुके हैं। बड़े बड़े